मनक्या बकम आछे छ। हाव। मनक्या आछे छ। एक नंबर आछे छ। हाव। आणि जेन आपण देव केरे छानी, ये जे देव देव करता, ये बकरी जे बाई नु पाळवानी। हा। येच खराब र। हाव। ये खराब र। अंगारी देवच खराब। अंगारी देव खराब र देव। हा। आणि पछी आपण बनेचा। हा, वंदूर देख देख। देख देख। हा। सेल्यान देव खराब। हा। पछ साधू खराब। हा। आणि आपण पछ जन र। हा, पछ महाराज खराब। पछ महाराज खराब है। हा। कुण हे जो के जाऊ तो। कनी। बाबू, हा। ये माया मोह रे फाटन रे। ये माया मोह रे। असो कोई छ बादर, हा, की म दुसरे बाईती बोलूच कोनी, हसो कोनी। हा, फक्त गोरमाटीर साधुन डाक छे। डाक छे। सेवालाल महाराज। सेवादास महाराज। जेतालाल महाराज। रामराव महाराज। हा, हा, मीडिया वाला। मीडिया वाला तपासन चलगे। संपत्तीनी डाक कोनी लागो। शरीरेन डाक कोनी लागो। हा। गोरमाटीनी इज्जत कळच, इज्जत। हा, मर्यादो कळच। मर्यादो कळच। हा। बाबू, हा। ये माया मोह रे फाटन रे। ये माया मोह रे। राम जागे रो भगवाना, चालंगो चंद्रसेना कना। अरे बास तो आया को रिसे मारो राम। ये माया मोहनी रे। राम, वन सारी जग भगवान केरे। राम। वो चंद्रसेना करे कसे झक मारान बतो। काम पडो देना, पगू पडो। हा। भगवान मेलान पर जकोण बात मोरा। बात तो ना तो। राम। राम। हा। झुपडी मुंगेवाळ देवे हम देव केरे। हा। अरे, हा। ये माया मोहनी रे। ये माया मोहनी रे। द्वारकारो कृष्ण देख काळो। राधिकारो कर मेलो मेलो। गोरी गोरी राधिका हुसती मारो। ये माया मोहनी रे। भागवते वाळ के राधे। राधे। म्हटलं इकडे ये। हा। माझ्याजवळ इथे। हा। राधे कुण र कृष्ण? हा, प्रेमिका। प्रेमिका रा। वो कच राधे भक्ती। भक्ती। आत्मा। कृष्ण कुडी। किती बनाया धंदा। हा। आणि तरी हमार गोरमाटी जान बेटे वेरे। बेसो बापू। बेसो। हा, कोणी तम जान बेसो, तमार औलादेन बसारो। कोणी अनिल महाराज, भाटा माई देव छेला। हा। हा, देव रच बापू, हमें काई करो लागे। अरे नरजीव फतरा के बाबू। हा। अरे नरजीव माई जीव कतेती आय वाळो छे। आय। हा, बाई, बाई बोल रही थी नी। हा। किडी मुतर रेल चाल। हा। कतरा रेल चलती तमारे? भोगणी वात शिकारीची है। हा। किडी मुतर रेल चाल, समुद्र वलटो वेव दीवाना। हा। हा? वो नाव धोका। वो नाव धोका खाई। हा। भोगणी हो। हा। तम भोगणी वात शिकाय नाही चुकाय। हा। हा? हा। तम भोगणी तो भोगणी, लोकून भोगणी कररी सदा। हा। करता रे? हा। ये माया मोहनी रे, फाटकी मारो। ये माया मोहनी रे। सारी देवे रो इंद्र देवा। आई ल्यापा रकाड मेरो भावा। हात दी करायो भजनी मारो। ये माया मोहनी रे। 33 कोटी देवेरो राजा इंद्र। आय यार झोपडी। कतरा कोटी? 33। 33 कोटी देवेरो राजा इंद्र। हा। बाबू, हा। आइली यार झोपडी। झोपडी। देव देव। हा। वन हम देव केले। धोको हाती आव। धोको। धोको। तम धोको, तमार औलादेन धोका। हमें काई करू लागे? काई करू लागे? हम धोका ही नहीं। आणि हम केनी धोको। आणि हमारू देव काई करे? काई करे? बेर मग दररोज काई देव। हा। मग फसवड मार नाखून। हा। हा? दने ते दन जाडो कर रोज वर। बाबा? हाव। तमने मालम छे? काई? आसाराम करो बाई रजाली। ऊंचे वाळे कन भरागी पाली। अब बेटो कवाडर माई मारो। आसाराम करो बाई र्याली। ऊंचेवाळे कन भरागी पाली। अब बेटो कवाड़ेर माई मारो भिया रे। कुण कोनी हसो छोरी। बाबू, हा। कतई संत के संतेर वात लुचू मग। हा। कधी कधी का की समाज चमकीचे आहे। हा। पर नारी ऐसी बुरी, हा। मत लगाओ अंग, हा। 10 सिर रावण के गए पर नारी के संग। वा रे वा। कोनी का? हा। अरे बाबू, हा। अन्याय करे सारू मनक्यार जीवन छेनी। छेनी, छेनी। नीती शिके सारू मनक्यार जीवन। जीवन छ। पा, हा। समाज कसे बरोबर जमव के। हे वालोळीन फळे भिया। हा, वालोळीन फळे। अरे पिसा देता लबाड वात सांभळे तमारे काम। हा। पिसा दिने। अन लबाड वात सांभळे। अन लबाड वात सांभळे ये। हा। ये बाई। हा। कोचल कोडी। हा। संगीता। हा। म्हणून हा। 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 लबाड वात सांभळे। हा। करता रे, हे वालोळी फळी काका करे लागी। वालोळी फळी भिया। करे लागी लागी रे, पिसादे गुंडावा गाडी। माई कटराचा रसा। कोई मारा भाटा, कोई मार लकारी रे। वालोळी फळी काका। अरे विद्वान मनक्या बसारच म्हणे। हा। कना जे बसारच? हा, विद्वान। विद्वान मनक्या बसार, मूर्खेर लाईनी बेसावा मनक्या छे। छेनी। भाऊ? हाव। जे खुडीती आंबा उतरच। ओरो पिळो घम रस। ओरो पिळो जरद रस निघाला। बगर साकऱ्या पातळी बाकी सोबत खाला। ये गारपीटे झडपे झडप आयचे। हा, एंदूर रसही निकळेनी। हा नी। एंदूर वच। आणि एंदूर वात खोटो, पण एंदूर वात जरी तम सांभळ्यो, हा। एकदम समाज दशा आहे, या समाज दशा। भीक मागणू लागे, भीक। खोटो कोण केरो? हा। करताय कुछ बाबू? हा। हे वालोळी फळी काका करे लागी, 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 वालोळी फळी भिया। किसाना तो मारो डांगरे माझा बा। बाळे दारू हिंदाना मोळी बांधला बा। हाते माई रे तुझे। वालोळी फळी भिया। एक कास्तकार, हा। लकडी तोडेन जंगलेम चलगो। हा। बाबू, हा। लकडी तोडो तोडो। हा। अन तरस लागली। तरस लाग जाय करता एक पाणी घडिया भर लेगो। नानके असो। लकडी तोडा। पाणी पिला। तरस लागी की पाणी पियो। आनो करतो करतो घडिया ठालो वेगो। घडिया ठालो वेगो। तरस लागी, आवडी लकडी मोळी बांध लीदो। हा। अन वाटेती घडिया हाते ले निकळो। निकळो। हा। ऊंचेती ढग लियो। हा। अन पाणी चालू वेगो। ओनरे एक ड्रेस पेरे। अन ओनरे एकच कपडा पेरे। हा। पचा, हा। दिले परे कपडा वतारो। घडियाम घाल लीदो। घडियाम भर लीदो, उंदो घडिया मारलेन डिग्री आयो। डिग्री आयो। गामे करी शाय पाणी उघड। उघडगो। पण लोक पूछे। हा। मग जाळी वालो हुशार छ। हा। लोक पूछे, नी मारा। हा। इंधन तोडेन को कला को। हा। आतरा पाणी आय। तू भिजाय का कोनी जो कोण कर। अबे ये विधी शिकातो आहे। ये विधी अलग छ कला। कतराई ढग वे तो मनक्या पाणीच पडेनी कला, पण ये विधी छ कला। पण हानु कोनी को मग वो विधी नंगो आयचु ना आता ना आता नी। कपडा पेरो। कपडा पेरो। ये बात ते नंगे आयचे। हा। आणि आता आता नी महाराज वेगळे छ। शाबास। करतानी व्हॉट्सअप चालू छ नी? हा। हा, तो मारो नंबर के देतो। हा। 8007197334। करतानी तुझे बाबा? हा। हे वालोळी फळी भिया करे लागी, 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 वालोळी फळी करे लागी, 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 लागी। छेनी। हा, हा। अन अनाड़ी आपण जमानेन कुकण किया। हा। पण हम कधीतरी समाजे पर, हा। बाबू, हा। आचो कर रे ना, वाईट धंदेर माई लगायचा। शाबास। हा? हा। अन हमार एक दन छेजावर भीक मांगेवाळा छ। एक नंबर। ओर सारू एकच वात करो, एक वात म के जाऊं छूं। एकच वात शिको। कुणा? हा। हे शाळा शिको भिया, शाळा शिको रे। शाळा शिको बापे को नाम बढ़िया। ए नाई बजे हमारे नाई बढ़िया। ए नायक तो रिकी रखिया बढ़िया। जना समाज तो झंडा फड़ा बढ़िया। शाळा शिको भिया, शाळा शिको रे। हा। शाळा शिकेती बापेर नाम बढिय। हा। याडी शेवटे हवार माई वडिय। हा। नायक नेतारी कीर्तियान बढिय। जना समाजे झेंडा फरफरिय। समाजे झेंडा फरफरार विय। हा। शिक्षण शिको, शिक्षण। ई तिसरो डोळा छ। करतानी संत कन्या की शिक्षण हा वाघिणीचा दूध आहे। हा। तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हा, पण पिणू लागे। पण पिणू लागे। हा। करतानी, हा। धन्य केणो भी मारो छोरा। धन्य केणो भी मारो छोरा। गौवा चरायो सोबत डेरा। गौवा चरायो सोबत डेरा। धूळ माटीरो बनायो सीरा। धूळ माटीरो बनायो सीरा। देवीना भोगे लगायो सेवा। भक्ती करे। बाबू, आओ। अरे सबन आज सवार आपण एकमेकेर घर चल जाया। हा। वो हमार दी भाई छ। आओ नी। ओन वो परपंचेम लाग जाय ना। लाग जाय, लाग जाय। पण जे हमारी दी भेन छ। हा। ओन बाप मळ कोनी। मळे नी, मळे नी। से चीज मळ जाय। हा। कोटी रुपया ले लिय। हा। माडी बंगला गाडी ले लिय। हा। पण बापन याडी मळेवाळ छेनी। याडी वेगी। हा। बाप चलो। चलो गो। कोनी ग? हा। करता, काई वेगो तुम्हारो? बोमडी बोलो, 10 रुपया चाहिए नी होना। पिसा सारू थोड़ा ही भजन कर रो छूं। करता रे? दूसरे महाराजे नहीं छेनी हूँ। हट। हट। दूसरे महाराजे नहीं काई पिसा सारू काई वांदर किन देख रो तू? सारी गामेन की गोत्रा व्याज आओ तो। करतानी के जाऊं छूं। आओ। हे वाह बजा लगो यारी रे। हाँ, बेन मारी बनावाती रे। छुटा गो तारो। बाप चलो गो। याडी रेगी। याडी रेगी। हा। भेन मारी वनवासी वेगी वीरणिया। मन छुटगो तारो आंगणी। आज भेनेर आंगणो छुटगो। शाबास। आज भेनेर हक्क वळगो। अरे आद रात वटान धासेवाळो बाप छेनी आज। छेनी, छेनी। दमडी याडी रेगी। रेगी, रेगी। करता रे? हा। ए बाबा चालो गो याडी रेगी। हा, भेन मारी बनावाती रेगी, रेगी, रेगी। छुटा गो तारो आंगणिया। आओ, मीठे दूधे ना पिए जारी भाई। दगाई भेने ना भूलो मत कोई। गाणो बाई रूप कारे रा। वीटे दोन चारी भाई किदे। हा। एकेमेकेर विटो जिटो खादे। हा, एकेमेकेर कुटे पग देना है। पग देना है। हा। अन वो भाई भेन जरी भाई भूल जाय, भाई जरी भेन भूल जाय। हा, ओरशिको पापी छे। पापी छेनी। हा। बाबू, हा। अरे यज्ञ मत करो। हा। पण तार घरे माईती घर कोनी मांगी। वावरे माईती वावर। खेती माईती खेती कोनी मांगी। बँक बॅलन्स कोनी देखी। बँक बॅलन्स माईती पिसा कोनी मांगी। मांगी 18-20 वर्षेर वेगी, वळ सगाई वेगी, जेरलार वाट लगाय ओरलार चल गी। ई भेन। करतानी जगेर माई दी गरीब छ। हा। एक गावडी, हा, आणि एक भेन। हा, तीसरी धरती गरीब छ। हा। तीन लोक गरीब छ। गरीब छ। हा, कारण भेनेर मया करो। करतानी। हाव। बाबू, हाव। आजे भले चांदना लागे जगराना। मोबानी रोटी याडी एकलो पराना। उंगिलो बाबले रो गादेरा। चंद्रेन ग्रहण लागच। पंचांगेर लखन रच। पण ई कायमेर ग्रहण सेरलार लागेवाळो। लागेवाळो। प्रत्येके लार, आज चव्हाणे लार लागोच। हा। सवार राठोडे लार लागेवाळो। हा। परमेदन पवारे लार लागेवाळो। हा। सेर लार लागेवाळो। प्रत्येक लागे। हा, कारण मनक्या जिमळे माई दी जाग बगर। दी जाग बगर बलायर जाऊ। हा, दी जाग बगर बलायर जाऊ। आणि दी जाग बला देव तरी न जाऊ। हा। बाबू। क जागा हो। तोन मालम छ। अरे जर मरण धरण वेगो तो बगर बलायर जाओ। 13 दने ताणी जान बेसो। जर एखादी गरीबेर छोरीन वाया छ। हा। वो दाक्षी नाकेन जाव। बाटी खायचं तो मत मत खाव। दी जाग बगर बलाय। बगर बलाय जाव। हा, दी जाग बलाते तरी मत मत जाव। हा। एक गंजी पार आमचे वेळ होता। मत जाव। आणि एक दारू पारते। वत मत जाव। दारूवाळो पाळणा को डौंडी थोडी दच, मार भट्टी उतर गी, वातम पियेन डिग्री आव करन। एक पीन आयो की दुसरो धसच। हा। एकच गिलास, एकच डबकी, वर थुतरे माई वोरो। हा। काई चर्या? खरंच बात। सुगत रात पी दो बाला। करताई कुछ बा? आओ। ए बाबा जालो गो, यारी। डुंगर दरियांचे अंगार लागो। हाव, शेन दिकाव। शेन दिकाव। हाव। बाबू, हाव। पण या आत्मा माय अंगार लागरो छ। शाबास। केनी दिकाई। दिकाई, दिकाई। पण लोक कसे आहेस ना? केनी? आजेर भजनेर बात करू बा। का, का? लोक आहेस कसे जगो? केनी? खडोळी यात्रा रून मिळता आणि लिंबेर झाडे मेल मेली। अन बेपारीन केरी मार गंजी दे। खरीददारेन केरी काका। हाव, मार गंजी दे। मार गंजी दे के ना आजो बा। सीतादेवीर माल हानूच पडोच कला, खडोळी केरी। खडोळी केरी। हा। आणि पछ खरीददार पूछो। हा। नी खडोळी। हाव। तार गंजी कवडीक छ कला। हा। गंजी कवडीक छ। जमीने कंती तर लिंबेर शेंडान पुचरी छ कला। हा। हा, मग खरीददारीन वाटेल नको। हा। खडोळी कन गंजी कवडी फिरशी। हा। जना दिवानजीन मेलो, दिवानजी। हा। ये लार जोन ये गंजी। गंजी देखना कला हो। दिवानजी गो। दिवानजी आपणे नी जीवी सपाट पाया। हा। आणि की खडोळी। हा। काका। हा, ई गंजी। उंदी करी जो गंजी कला। हा, हेटे ऊंच पुचडी करन के ई गंजी दिसाय। हा। हा। मोठी मोठी रुलेन डिगऱ्या भराई, एम गंजी वतारे छे। हा। म्हणजे गंजी पण बात करू। गंजी वाळो फक्त एकच कवळ्या वाळो। कतरी गंजी रे, दोरच कंच। लोकूर गंजी चौधरी तो वो गाडी वोगन घाल दिनो। लबाडी वात छेनी, वेर वाळो देखरो तो मारवाडी वाळो। उतारो खास सोबतीच। मन लक्झरी मुझ बसारो। हा? सारी लक्झरी ओरच ताबेम चोरोडेरी। एक पैसे नहीं लेना बोले महाराज से। कोणी लक्झरी वाळ चमकच का दिलू कुची चमकच। केती? एक पिसा वाळे ते। हा। एक बतोडा मिलके। हाव नी? पिसा वाळे ती चमकच लक्झरी वाळ। हा। आणि तो तीन चार मेले वाळे वोटी चमकच लक्झरी वाळ। हा। काई लक्झरी वाळ काई साधारणच काई ना। छेनी। दी लोक ती आहे दी जो। तोन जाय देन लोक तेरा। तू काहीतरी कमावची नाही घरात भरे। हा? मन डर लागरो, अब डबल तारलार भजने नाही तो सातबारा सोबत रकाणू लागे। म्हणजे? ठाणेदारेन आगाडी दे देऊ लागे, आमची जमानत आम्ही स्वतः घेत आहोत। करता रे? हा। ए बाबा झालं हो, यारी। हा। तुझ्या गो दारो। आओ, गोविंदाला गीत गावा, ध्याने माई गेलो। लाडाली भेने मार कोई मत भूलो। गाणो बाई रो गारे रे। हा। तुझ्या गो दारो। ए, कोई जरा गीत गावा ध्याने माई लेलो। दगाणी बेने मार कोई मत भूलो। गाणो बाई रो गारे रा। हा। तुझ्या गो दारो। हो, हो। भेनी भाटांचं नाय। हा, हा। काई हो? काई कोनी। चालू जर रात्री तबलिकेम कळो। अरे भेन भाटाचा। हावनी। बाबू। हाव। अरे भेने सरीक माया जगेमच केरी छे। केरी छेनी, केरी छेनी। तम पोथी वाचे लो छो। हा। ग्रंथ वाच मेले लो। वाच मेले छो। हा, भाई सारू भेन, चंपावती भेन। मरगी। हा, गोपीचंद राजा ओर घर को कोनी करन। हा। दुसरे मजला परती खंजेर मारन मरगी। मरगी। हा, भेन मयाळू छ। कोनी? हावनी। अरे बाबू, हाव। आवडा प्रेम छे भेने। भेनेरो। करतानी? हा। जिंदगी में भेने न भूली चाय। नक्की, नक्की। कोनी? हा। आज बापू चलगो। हा। आपण भी सवार जायवाळ छा। ते जायवाळ छा। करतानी साधू संत केना केना है। हा। आणि हमार जुने लोक केना के। हा। काई के? हा। हे मुयेन मटीरा जीव देन रोगी। I, I रे जोरदार तुटी सगनिया, घरदार मसाला कुटी। ए, ठीक आहे। हा। ई घर चकता। छेनी। ई तो दी दने। दी दने। ओवडीच घर। आंग। मुयेन मटी रे। जीव देन रोटी। ऐसे जोर तार तुटी सजन रे। हा, घर बांधो मसान। घर बांधो मसान कुटी। हा। घर मसान कुटी। आंग। करता रे? हा। हे मुयेन मटी रा जीव देन रोटी। I, I रे जोर तार तुटी सजनिया। घर दारो मसान कुटी। आई दी मने केरी मत करो भला। मोठे मोठे देख ठाले वेगे किला। तारी आखीर छोडला पटी सटन घर दारो मकान कुटीला। आ मुयेन मटी रा। आई, आई रे जोरदार। आई जीवनेम केरी मत करो भला। हा। मोठे मोठे ते ठाले वेगे किला। शाबास। तार आखीर छोडला पटी सजन रे। घर बांधो मसाळ खुटी। ए, ठीक आहे। हा। तार आखीर अरे पट्टी छोड। पट्टी छोड तोन धुंदळो दिसारो। जग कशा जोड कोणते? देख, देख, भजन बोलिये महाराज। हा। हा, पण भजन पाइंडे पर। अन यमक है, नियमक लागी चाय। जना भजन जमच ओरो। बरोबर। हा, 15 दनेम एक भजन काढिय। अन जमच काई मार सासून पूछ। अरे। एक दन केरी ती नवीन काढे जो कोण कवळ्या ना आहे जना। करता येईल बाबू? येन कोनी, हा। हेटेवाळीन कोनी, उच्च टेकडा पर। म्हणजे दिसा सुटली। ठीक छे। बाबू? ई केरो तो मन काई मालूम छे तार गामेरो। ई परिस्थिती आज हमार। हा। आणि तो दारवा ते कारंजा। रोडे पर देखे मामा। देखे यो कोनी बी। मामा पटल्यार माडी। 52 दरवाजार माडी छे, 52 आज बी छा। आज बी छे, मार माडी सरीक न बंधाई जाय, बांधण वेगो दोई मिस्त्रीन मार नाको करे। मार नाको। 2500 एकर जमीन। हा। नवलेरी वेतडो आवतो अंगाडी ओर घर नवण कर। नवण करेन जावं लाग। नीत घर बलान बेटे ती कुठे। घर बलान ढोलनी मार। दी औलाद कत मरगी जे कोण पत्तो छेनी। हा। 2500 एकर जमीन किम चली गी जे कोण पत्तो। मालूम छेनी। गदा कोनी हांगरे चिरिया वो गाडी मन माडी माई। करताई बाबू? तारो ठीक छे झुपडा। सदर गोच। करताई के जाऊं जुमा। हा। हे मुंडे माई अमृत मुंडे माई जरा। येती मोती गामे माई मात्र मोवेरा। ई भरी गंगा देख आठी सदन रे। आ मुयेन मटी रा। बाबू, हाव। ये मुंडेर माई अमृत छ। ये मुंडेम जेर। ये मुंडेम जेर छ। हा। मुंडे माई अमृत, मुंडे माई जेर। हा। येती ओती गामे माई मात्र मोवेर। शाबास। ई भरी गंगा देख आठी सजन रे। घर बांधो मसाळ खुटी। ए वांदार। हा। आधो गिलास पाणी छेनी। हा। आत्रा वचवच कर रोची। शाबास। आवडी गंगा आटगी नी। गंगा आटगी, पेन गंगा आटगी। आटगी, धोपारो पाणी छेनी ओ माई। हा, देखे कोनी काई पाचवे महिना माई हात पाणी लेन पाणी कोण र। गंगार माई। आणि हमार माई धोप भरो पाणी छेनी। वचक, वचक। आणि वचक, वचक करे। हा। सीधा चाल। सीधा चाल। मस्त रे। मस्त रे, आणि लंगडी घोडी वे जाईस। करताई बाबू? हो। आटो का पाणी तमने मालूम छे? कनी? कळो काई केनी? हा। फुंदी पड दिवे पार विषय पडो। मरे ताणी बेका आदत कोनी छोडो। तार भावना हिनी धाटी धाटी सदन रे। हा, मुयेन मटी रा। वा, वा। घर बांधो मसाळ। फुंदी पडा, दिवे पडा। हा। जु विषय पडो। शाबास। मरे ताणी देखा। आदत कोनी छोडो। आदत कोनी छोडो। हा। तार भावना हिंडी धाटी धाटी सजन रे। घर बंदो मसाण खुटी। घर बंदो मसाण। बस। अरे भावना जागे प्रकार। हा। भावना जागे प्रकार। तूच भगवान छी। तू भगवान छी। तार टाइम वेगो, भली आधो मिनिट कमी बोल। हा। हाव। हमारो मामा। हा। बोले, बोले। हा। करताई कुछ बाबू? हा। हे मुयन मदिरा हे आई रे जोरदार घर बंदो मसाण। आओ, गोविंदर गीत गावा ध्यानी माई लेलो। आईजी मर्याम सती प्रेमेती बोलो। काळेरी वाजिया सीटी सदन रे, घर बंदो मसाण। आ मुयन मदिरा। ए, आई रे जोरदार। घर बंदो। अब ये ट्रॅफिक पोलीस हुई। हाव। मारे दोन सीटी। हाव। कवडी गाडी थांबाच। थांबदत, थांबदत। एकदम काळेर सीटी वाजी है। अन प्रत्येकेर गाडी थांबेवाळ। अन प्रत्येकेर गाडी थांबेवाळ। वेगो टाइम। कतानी? हा। मार टाइम वेगो। हा। अब हमारो मामा। रेफरी खराब चाहते रे। करताना केच बा। हाव। तार नामे मावडी शक्ती भरी। हाव, आवडी शक्ती भरीच। तार नामेर गणनाच वेनी। वेनी। पच? तार नामेर गणनाच वेनी। तार तो भेनोई छ कच बाई आता। हाव, कचू। काई लामेली छी काई वर्ष? मार भेनोई छ कचू। काई लामेली छी? 60 वर्ष वेगो तो भेनोई केरो छी काई तू? हा। भेनोई। हा। आज नाहीच वर सारू वस्तानावर टकलीच करन जाई आज मग। लेकिन बाई, मार जेठवाळा करायचं। एक गदा रखत, एक गदा। हा वा। केन बोजा कमी वटाव लागत तर जास्त वटाव लागत कळेनी। कळी चाय। हा वा। पछ, आव गदा तासरी बाई नूळ नाक देनी। नाक देनी। नदी बाई ले जारी। नदी बाई ले जारी। आव गदा काई कीधो? पाणी माई बेसगो। अब नूण गळगो पाणी बेसे पर। वजन कमी वेगो। पर निकळगो। चलो गो। अब परती बाई काई कीधी, 1 क्विंटल रू भरी वपर। गदा पर। गदा पर। लाई पाणी माई। आप पाणी माई येन काई वाटो कालेन हलको वेगो बोजा। आजी वे जाय। आयो, आयो न वचपट नदी। बेसगो। काई हुयो? 1 क्विंटल, 1.5 क्विंटल वेगो। उसो गदाची। हा बा। बोजा वटायर कळी जाय। दी तांडरीच कसो, दी तांडरी। हा। दी तांडरी वाळोच कसो। पछा? दी तांडरी वाळेन गला मेले तो तमार। हा बा। वरकंती ज्ञान ले रे सो। हा। हा बा। करतानी केर छ। भेनोई, भेनोई कसो आज सदे रे। हा बा। सार रात छ। हा बा। गोरूर जात छ। हा बा। ए सर केर छ। हा। बापू चलो गो। चलो गो बाई। 13 दन वेगे प्रार्थना करेर छ। हा। सोनो मळ जाय र, चांदी मळ जाय। ए हीरा मळ जाय र, मोती मळ जाय। ए मळ जाय बंगला न गाडी जाय। ए मळ कोनी बाप याडी। सोनो मळ जाय र, चांदी मळ जाय। हीरा मळ जाय र, मोती मळ जाय। मळ जाय बंगला न गाडी दयाळा। मळ कोनी बापन याडी। मळ कोनी बापन याडी। बापन याडी छेनी आब। हा? सुधो सुधो छ। हावनी। केना के? पछ? आवा। याडी बाप कावडेर काशी छ। रोज घरे देवता सासी छ। तो खडोळी केला गो बाई। हाव। खडोळी व्यापार किती केला गो? व्यापारी केरी कला गंजी देखेंचा। झाडे पात्रा करू मेल मेली। हाव। खडोळीर किरकिंडोर रू। किरकिंडोर रू। हाव। जाण रे तो घुटी आधी खाली काढायची। हाव। हाव। पछ? हा। करताणी केर छ। हाव। याडी बाप नाना तरार कष्ट लिदे। लिदे। हा। हाव। ए घरे सारू याडी बाप किदे भिया कष्ट। ए रगाडे जतन कोनी वे दिने नष्ट बा, वे दिने नष्ट। ए रगाड जाय रा कोण मळ जाय। हो, करताणी प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा। प्रेम हा जगाचा विसावा। हा, याडी बापेर सेवा करो। हाव। याडी बापेर सेवा करो। जतोणी सेवा करियो। ओतोणी। जीवतेपणेम सेवा करियो। हा। तो वंदून फळ, तमीन फळ मळियो। वा, वा, वा। मरे कोवडाई जर कोण लागे। घोगड्याची करता जीव चुकता। याडी बाप। हाव। बापरे। बार बार मळेवाळ छेनी। मार जेठ वाघ छ। कशेर वाघ छ? हाव। फालो फालो भुकेवाळो वाघ छ? हाव। हाव। असे मारला काही कधी किती डगरे हिंडत कला। हाव। वाघेर कट काढला का ते कळत काय? दुसरी फेरी तोही काढच वागतं। हाव। मार साम डिपार्टमेंट छेनी, आता साम छोड मेली जो अजेरदन। छेनी मग सोटी आणि द्या। हाव। हाव। करताणी केर छ। हा। ए सोनं मळ जाय रा, चांदी मळ जाय। ए हिरा मळ जाय रा, मोती मळ जाय। ए मळ जाय बंगला न गाडी जाय। ए मळ कोनी बापन याडी। तो बापू। हा। आजेर कार्यक्रमेमाई। हा। सीझर करेवाळ नर्स आईच। हा। नर्साची काही तू? हा, नर्साच कसं मला? तो डॉक्टरणीची। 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 हा। सीझर करतू आवतो ना? आज सुधारच करू तुला। ऑपरेशन करतू आवचं। हा। ते का बराबर सिरियस बसतू। हा। धन खुवालो धन वावाडी रे, ए धनाचा पाडा गाओ। ए देवी दोघाई गोरा गणगी, ओ गणगी जवळ देवो बानी। ए धन खुवालो धन वावाडी रे, ए धनाचा पाडा गाओ। धन कुलो धन वावडी रे, धन छ पाडळ गाम। हा। छेळी तो काई गोडा गलगी। गलगी 84 गाम। गलगी 84 गाम। हा। ए हासी छेळी रगरगीली, ओ छेळी रो मदल लारो धन। आसी छेळी रंगरंगीली, फेरा नाकी गलोगली। ये ये छेळीर मत लल्लारो। वा। पछ? हाव। तार घर काई छ? काई? खेतारी। खेतारी। काई पेरी छी मा? हाव, सोयाबीन। आजी? हा, मका। काई पेरी छी? मका। अन मकान कुण भुंजच? बाई। मकान भुंजच कुकरन? कपडा वतारन। मकार कपडा वतारन? हा। मकार आगाडी काई करच? कपडा वतारच। पछ? ओमेर जळगो काढच। पछ वोन भुंजच? भुंजच। पछ वोर काई खावच लोक? पिझ्झा। माई काई रच? डांगरा। काई करच वोन? फेक दच। कुसो डांगरा जी। हा। मकार फेकाऊ। हा। हाव। करताणी केर छ। हा। धन कुलो धन वावडी रे, धन छ पाटळ गाम। छेळी तो काई गोडा गलगी, गलगी 84 गाम। गलगी 84 गाम। हा। असी छेळी रंग रंगीली फेरा नाके गलोगली। हाव। ये छेळीर मत लल्लारो। वा। हा। हा। आंग धारो छ। हा। ए भावनारी छ मोठी बबोळी, इजा, इजा, ओना जाळी। गुरु कन्हेरी गदाळी निकोने राधना। भावनारीच मोठी बंबोळी। इच्छारीच ओन जाळी। इच्छारीच, इच्छारीच ओन जाळी। हा। येन गुरु कनेर कदाळीती खोद के लागो, भावना आच्छा छ। हाव, इच्छा पूर्ण वछ। इच्छा पूर्ण वछ। हाव। आचो कती कती भंजच, आचो। कती कती भंजच। भंजच। हाव। अब तो ई गणेश भिया देख नी काई कीदोच। काई? वो दुसरे गामेन जर को तो निवळ कबड्डी रमच। हाव। अब आत कोईतरी रमते तो इट्टी नाक दिनो नानक्या सोटी पर। हाव। हाव नी? हा। वसगळ वसगळ राते लार चलो जाय गजब। हाव। हाव, करताणी केर छ। हा। मूर्ती लहान पण किमती महाग। पछ आंग जारो आंग काई छ? काई छ? आचो भंजच। हा। मे बोधन मेरा मोठे गाडा, अभिमानेरा देवा भाडा। गुरु कनेरी सुधा गिरी पुढे राधना। बोध नामेरा मोठेच काटा। हो, अभिमानेर हातेम भाटा। बोध म्हणजे विचार, बोध म्हणजे? हो, विचार। विचार। हा। करताणी केर छ, बोध नामेर मोठेच काटा, अभिमानेर हातेम भाटा। वा। गुरु कनेर सुत केती फोड के लागो। हा। हा? हा। ए माहिती सावधान रह। सावधान रह। ए माहिती? सावधान रह। बाई, तार भेनोईन नाम गिम मालूम छ काई? हा। मालूम छ? मालूम छ काई वरा? तार भेनोईन नाम गाम मालूम छ काई वरो? काई मालूम छेनी वरा। बस कनी तू? हा। आयो जी गद्य तारो नाम छ काई रे, कुणा दिया तारी गवाई रे। आयो जी गद्य तारो नाम छ काई रे, कुणा दिया तारी गवाई रे। ए भिया, तू आयो जी गद्य तारो नाम छ काई रे, कुणा दिया तारी गवाई रे। तू आयो जी गद्य तारो नाम छ काई रे, कुणा दिया तारी गवाई रे। आयो जी गद्य तारो नाम छ काई रे? कुण दिया तारी गवाई रे? कुण दिया तारी गवाई? हा। हा। वा। करताणी केर छ। हा। तारो नाम काई छ? काई? तू कतेती आय छी? हाव। हा। वा। थोडा क्रॉस वर। केर सारू केर, बस, बस, बस। हा। हे आयो जी गद्य तारो नाम छ काई रे, कुणा दिया तारी गवाई रे। हे आयो जी गद्य तारो नाम छ काई रे, कुणा दिया तारी गवाई रे। ए तोर बाबा गेरा गदरा। गद गद भरायो रे धरा। सासरे गेले कतरा। हाव। कत कत भरायो जत्रा। वा। तू आयो छी कतेती, तारो नाम छ काई रे, कुण दिया तारी गवाही। हा। वा। पच करतानी केर छ। हा। तारो तालुका जिल्ला गाव। पछ, हा। केना को? काई? मार बोडी मस्त बोलन बेस गी कला बिचारी। हाव। एक हेटेर छ कला मार साळी। साळी। हाव। साळी छू म। हाव। साळी। साळी। पछ? करू छू आज रात भरेन। कोनी होय? हाव। प्रेम के पर छ? साळी पर। सासू तीरथ, ससरा तीरथ, तीरथ साला साली है। चारों धाम घरवाली है। चारों धाम घरवाली है कच। हाव। भेने पर प्रेम रच काई? रेनी। आजेर दन काई छ? हाव, रक्षाबंधन। रक्षाबंधन। हा। प्रेम के पर? साळी पर। हाव। हाव। पण ये साळी मालम छेनी कोनी? हाव। कसे छे जको? कळच कोनी म्हणा। हाव। हा। करतानी केर छ। वाघ सगळं वाघ। साळी कला, आई पाळी तो फेकाई थाळी। फेकायचं थाळी आज। हाव। हाव। वाघ छ, तू वाघण छी काई? वाघण। हा। बिबट्याचं पितांबरी अजून। केला को अनिल भ्या, वाघ फाक काई छे गेला तर। हाव। हाव। पण मारच्या डेअरिंगच वतरी करच हाव। डेअरिंग? चालेनी, काटला काढ बोलवा। हाव। हाव। काटला काढायचा? काढायचं। हा, तो मालूम आहे, काटला काय झोळी माई काढीची काय मसळण काढीची तो। टांग फेरान काढू का? टांग फेरान। हाव। तेल कुणसो चाय हो? हाव। तेल कुणसो लावू? अरेंडर लाईट वाढ मग। अरेंडर। हाव। बापरे। करतानी केर छ। हा। तू आयो छी कतेती, तारो नाम छ काई रे, कुण दिया तारी गवाही। तू आयो छी कतेती, तारो नाम छ काई रे, कुण दिया तारी गवाही। मुकाम पोस्ट तालुका जिल्हा कधीतरी तारो ठिकाण छ। छ। तू आयो छी कतेती, तारो नाम छ काई रे, कुण दिया तारी गवाही। हा। हा। लार कतरा दनेती आयो। कत कत धन समायो। तू आयो छी कतेती, तारो नाम छ काई रे, कुण दिया तारी गवाही। तू आयो छी कतेती, तारो नाम छ काई रे, कुण दिया तारी गवाही। हो, पछ। हा। लारती आयो कतरा दनेरो। वा। हा, कतरा दनेती आयो छी। आयो छी। हा। हा। कत रेरो छी। हाव। आणि कत जायवाळो छी। वा, वा, वा। हा, वा। हाव। तारा वेती कोनी भिया याडी। गला खुली तार गवाडी। पछ। हा। एकोणा काई वेगो? काई? एकोणा? हा। एक उंदर काई कीधो? लसणेर कोळी। हा। ए मेलो हाटेम बेटो। लसणेर कोळी ले। हा बा। एकच लसणेर कोळी करलो। लसण घ्या लसण। लसण घ्या लसण। लसण घ्या लसण। लारती तारसरी परोड आई। हा बा। वर लारती पुतळी सामती पकड लेली। पकड मेली। आदो गल मेली। तरी करो लसण घ्या लसण। लसण घ्या लसण। लसण घ्या लसण। परड केरीच बेटा उंदर। हा बा। एक एक कोळीती। हाट भरायली आणि मोठो गंज लागच। पास गेलो। पारडा लागच। पारडा लागच। हा बा। तू काई मार जेठेन आज काई खायची काई, रगेली तीच बोल रही छी। रगेली तीच बोलू छू आज। हा बा। हा। नरमा कोण लेणो, साडी गिडी करी येतो नी एखादी। हा। घरले दान साडी करी, साडी छेनी। दिखावत कोनी कचू। तार वाती बेटो तो ताती चमक रोज। वाती? हा, ताती डर लागो बाई मन। हाव। हा। बाईर पगे देखी कोनी आसाराम कच लोको। हाव। हाव। आज ओन पिंजरे मध्ये घालू तू, कॅप्टन छ तू कॅप्टन। हाव। ओन चिलटाच कटाई सार राते मा। चिलटा काटल के? पिंजरे में जाय, पिंजरे माई। देखे से मार जेठेन घालेस मत पिंजरे। हाव। हा, जसे ताती मनी डर लागलो था। कोनी मन सरी आणि सोबती बोले। हाव। एर सारू केर छे। हा। आयो छी कदे दी तारो नामज गाई रे। दिया तारी गवाई। संदेशा ले ले रघु। झाड़ पड़ गो ये रमाया रो। आयो छी कदे दी तारो। साधु संत के माया माया, सब कोई कहे माया की बात। माया तो अपनी चेली बनकर रहे। भगवान नाम के साथ। भगवानेर नाम लकला माया तार चेली बनच। हा। पण भगवानेरो नाम जर न लीस, माया लार जर लागो। माया काई करच मालूम छे काई? काई करच? माया? हा। काई करच? हा। मानविया माया फसावणी छ रे भुलावणी छ, देवा देवा का फसावणी छ। मानविया माया फसावणी छ रे भुलावणी छ, देवा देवा का फसावणी छ। मानविया माया फसावणी छ रे भुलावणी छ। आधी वाटे गळो कटावणी छ। हा। आधी वाटे गळो कटावची। खाटाचा आधी वाटे गळो। हाव। हाव। પછી एम भले भले चोर छ। चोर छ। हाव। हाव। हे माया रूपी ममतार भारी मोटो। हे सुरगुरु रंगनी खाडो। मुनीना फसावणी छ रे, फसावणी छ, माया रूपी डोंगरेर भारी मोटो वेडो। हा। दुर्बुद्धि देखवी आये ना। हाव। जल्दी काढो। वा। ई ऋषी मुनीन फसावणी छ रे, भुलावणी छ। आधी वाटे गळो कटावणी छ। हा, यदि सावधान रो मायाती। हा। सावधान रो केना की। केना की। एकच आसारामेन कोनी। हाव। साईनाथ रामपाल। काई छ? देशमुख। हा। से जातानी बेटे वेरेच माई। हाव। आज काई मार जेठेन ले जान नाकी छी काई। ओरच चेला दकारो म्हणून। हा। आसाराम महाराज चेला छु। चेला। हाव। अरे वा, वा। वेराळू तोलाया। बाई भोपापुराला भ्या केना कोच। ओर लोई भरो मुंडो छ, हम जेठ बोडी छां, डोकरा हमारो छई। हाव। हाव। हा। वनी बी रो रान रेनो मस्त, जास्त बोलणं कोनी नी। जय सेवालाल।